एक बार दिया जल चुके हैं हमारे घर में, लेकिन इतना तो ए साल ना कुछ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। अउ संगवारी हो, आप मन ला ना सब कोई ला दिवाली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ हमन अभी रेडी हो चुके हैं, अभी पूजा करने वाला हन, देख सकते हो। तो संगवारी हो, ब्लॉग वीडियो में बने रहू आप मन हा। का का हो है आज पूरा, चलो पहली ओला देख ले, पूजा करेंगे हमन, अउ बहुत मजा आने वाला है ब्लॉग में। मैं अपन फैमिली से मिला तो आओ। तो संगवारी हो, सब कोई ना यहाँ पास रेडी होके खड़े रहिस, तो मैं सोचों कि सब कोई ला एक साथ दिखा देथों। हमेशा अपने लुक ला दिखाए से अच्छा सब कोई के लुक ला दिखा देथों करके। तो सब कोई यहाँ पास खड़े रहिस संगवारी हो, सब कोई कैसे लगा जरूर कमेंट में बताओ आप मन। हैप्पी दिवाली! दिवाली तिहार के गाड़ा बधाई हो। कुछ बोलना चाहत हस तेहा? हैप्पी दिवाली संगवारी हो। लास्ट में बचे हुए कार्य ला करवावत हों एल में, हाँ, कुछ नहीं करे रहिस ता। अच्छा। नहीं संगवारी हो, बहुत काम करिस हे। देखो, काम कर करके ना इंसान के गोड़ हाथ पिराथे, त एकर आवाजे खराब हो गए, है नी? अरे, वो मार्केट से ना ये वाला लक्ष्मी माता ला लाए रहेन हमन हा, तो अभी पूरा तैयारी करत हों मैं धीरे धीरे, मतलब थोड़ा बहुत ही तैयारी करना बाकी है। पूरा रंगोली उंगोली बना के चल दे रहे हों और बस स्थापना भी हो चुके हेवे, बस थोड़ा बहुत ज्वेलरी व्वेलरी रखना है पूजा करे बर। तो ब्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो। ए दे और सोच, हैप्पी दिवाली बोलो, बोल तो हैप्पी दिवाली। बोलो बेटा। बोल ना, हैप्पी दिवाली। संगवारी हो, अभी हमन पूरा तैयारी करत हन, थोड़ा बहुत बस बचे हे और अभी मम्मी तैयार हो गई, काबर कि वो भी काम करत रहिस हे। हमन ला देखत रहिस हे, हमन तैयार हो काबो तो तैयार करो। संगवारी हो, हमारी है ना, हर साल हमन सोचथन कि जल्दी करबो, लेकिन लेट ही हो जाथे, काबर कि ना दो ठो दुकान है संगवारी हो, जेकर मन घर दुकान रथे ना, हमन ला लेट ही हो जाथे, है नी? ग्राहक व्राहक आत रथे और हमर मन के ना एक्स्ट्रा, हाँ, लक्ष्मी आथे काबर कि आज के दिन और एक्स्ट्रा दुकान अउ खुल जथे, मतलब फटाका के, फटाका, रंगोली वगैरह। एकर वजह से ना ग्राहक मन के आना जाना लगे रथे। हर सीजन में सीजनल सामान के दुकान अलग से खुल जथे नी। गैस के पूजा करथे संगवारी, तो अभी गैस ला भी रखत हूँ। लक्ष्मी। तो संगवारी हो, यहाँ पास पूरा रख चुके हैं हमन हा, सब तैयारी हो चुके हेवे। और यहाँ पास लक्ष्मी जी ला माला भी पहना चुके हों, बस चुनरी बस ओढ़ाना है, तो अभी मैं चुनरी ओढ़ाहूँ। यहाँ पे ग्वालिन भी, तो पूरा तैयारी हो चुकी है, अभी चुनरी भी ओढ़ा चुके हों संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पास पूरा तैयारी हो चुके हेवे सब कुछ। और अभी पापा सबसे पहली पूजा करही संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखा देता हूँ। देखो, हमन ऐसी तैयारी करथन, अभी फूल उल चढ़ा चुके हों संगवारी हो मैं हा। और संगवारी हो, कैसे लगत हे डेकोरेशन, आप मन जरूर कमेंट करके बताओ। आप मन भी कैसे करथो, तेला भी बताओ संगवारी हो। संगवारी हो, फाइनली ये भी रेडी हो पागे बहुत देर के बाद। बहुत देर के बाद का? बहुत देर के बाद। सामान मन ला लान गे रहे हो, वो तैयार तो बहुत देर के हो गए। तो संगवारी हो, यहाँ पास पापा ए दे पूजा करत हे, ओकर बाद सबको एक एक करके करेंगे पूजा। और दादी भी तैयार हो पागे हे ओदे। हाँ। दादी, हैप्पी दिवाली बोल। हाँ, हैप्पी दिवाली संगवारी हो, बहुत बहुत बधाई। बहुत बहुत बधाई बोलत हेवे संगवारी मन ला, उते भी बोलिया चल। हैप्पी दिवाली संगवारी हो, आप जम्मो झन ला दीपावली के बहुत सारा शुभकामना, है ना? और संगवारी हो, मोर साड़ी के एक ठो के बाद में बताहूँ, मतलब मोर साड़ी के बारे में। कैसे बता रहे? मतलब ये दूसरा साड़ी पहनने वाला रहे हों, ये साड़ी। हाँ, हाँ, ये दिवाली के साड़ी ट्विस्ट हो है, मतलब ट्विस्ट। ये हरे मोर दिवाली की साड़ी। दिवाली की साड़ी खरीदा है। ये साड़ी मोर वेट करत रहिस हे, सारिका आही तान। एक टाइप दिखत ना, लेकिन हाँ, एकर ब्लाउज ऐसी टाइप के, लेकिन मैं पुराना ब्लाउज में पहने हूँ भाई, एकर ब्लाउज ऐसी कलर में हे ता कंट्रास्ट आ जाही करके। दादी ल ना इसने साड़ी पसंद है बहुत। तो दादी, मतलब दादी ल कुछ भी थोड़ा भी मोती लगे वाला पहिन देबे ना समझ तो नहीं पहिने हो। हाँ, लेकिन एकर ना दादी ल इसने साड़ी लेके देथे सब कोई। हाँ, मतलब प्लेन ही साड़ी देथे मेरा मतलब, है ना दादी? तो यहाँ पास पूजा स्टार्ट हो चुके है। सबसे पहली पापा पूजा करत हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी पूजा पाठ चलत हे, पापा का पूजा करत हे, वो मम्मी पापा दोनों की पूजा करही अभी। मम्मी भी आ चुके हैं पूजा करे बर। तो अभी मम्मी पूजा करत हे। और जब मैं बनात रहथों, त ये भी बोलथे, त मोला भी बोले के जरूरत नहीं पड़े। चलत रथे, काबर कि जब दो झन ब्लॉगर हो जाथे, त ऐसी होथे, है नी? मम्मी लक्ष्मी माता असन दिखत हे, है ना? लक्ष्मी माता असन दिखत हस। दे दे बेटा, दादी के दे दे। तो लक्ष्मी तो होथे बहू मन। हाँ, ते बड़े लक्ष्मी, हमन में फिर मैं छोटे, पूर्वे मंझली और पद्मनी सबसे छोटे। बैठो यहाँ पे, बैठो, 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 चलो पूजा करेंगे, चलो पूजा करेंगे, चलो पूजा करेंगे। बैठो बेटा। तू बेटा, आगे बढ़ेंगे बेटा। तो संगवारी हो, अभी सारिका दीदी मन ह पूजा करत हवे। ये दो फूल बाकी है। अउ माँ करिस अभीचे, तो फिर अब करही। जय कर। और सूर्यांश जय भी करत हे। लक्ष्मी माता घला चढ़ा दे ना। नान चुका में पानी चल दी। संगवारी हो, जगह के थोड़ा शॉर्टेज है, तो सब एक एक करके पूजा करत हन संगवारी हो। ये हमर देवता रूम हरे और यहाँ दादी सोथे भी, एकर वजह से थोड़ा ओती अस्त व्यस्त दिखत होही संगवारी हो। दादी अपन सामान वाला रखे हे ता, और अभी हमन सब कोई एक एक करके पूजा करत हन। तो संगवारी हो, अभी हमन दोनों कोई पूजा करत हन। और संगवारी हो, हमन हर साल ऐसी ही पूजा करथन, मतलब एक एक करके, और बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो। आप मन भी कोन कोन अपन फैमिली साथ जाथो, अगर बाहर हो ता, मतलब कई झन ड्यूटी व्यूटी की वजह से बाहर रहिथे, कई झन जा भी नहीं पाए संगवारी हो अपन फैमिली साथ तो त्योहार मनाए बर। तो आप मन कैसे करथो संगवारी हो, जरूर कमेंट करके बताना। तो अभी हमन यहाँ पास हूम धूप देवत रहेन संगवारी हो। अभी हमर मन के बाद जस्ट छोटू भैया मन पूजा करही, हमन प्रणाम वणाम कर लेबो और माता रानी से यही आशीर्वाद मांगबो संगवारी हो कि सबके घर ऐश्वर्य, सुख, शांति, धन के प्राप्ति होए संगवारी हो। सबसे पहली तो सब कोई स्वस्थ अउ मस्त रहे, यही आशीर्वाद मांगत हन संगवारी हो माता रानी लक्ष्मी माता से। और संगवारी हो, मोर साड़ी भी कैसे लगत हे आप मन जरूर कमेंट करके बताना संगवारी हो, काबर कि ये साड़ी मैं जल्दी जल्दी में ले हों, कलर बहुत अच्छा लगिस तो। और अब हमर मन के बाद जस्ट छोटू अउ छोटी पूजा करही संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन पूजा करे बर आगे हे, लाइन से सब पूजा करत हन। छोटू भैया अउ पद्मनी। ओ, इतना सारा मिठाई खा चुके हैं, पता है? कैसे इतना मिठाई खाएगा? का मोनू रे? कौन है मोनू? महू, महू कहाथे, मोनू नहीं कहाथे, महू। बबा, ए डोकरा बबा। डोकरा बबा है सूर्यांश। सूर्यांश अभी का बोलथे, हूम जग देवत हे, महू हा, महू हा काहत रिहिस, त हमन मोनू, मोनू सुनत रहे। तो संगवारी हो, अभी एमन पूजा करत हे। जय जय हनुमान, जय हनुमान। संगवारी हो, अभी हमन सब कोई पूजा कर डलेन, ओकर बाद अभी हमन सब कोई मिलके आरती करबो माता लक्ष्मी के। मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, मैया जी को निस दिन सेवत, हरि विष्णु विधाता, ओम जय लक्ष्मी माता। उमा रमा ब्रह्माणी, तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। सूर्य चंद्रमा ध्यावत, सूर्य चंद्रमा ध्यावत, नारद ऋषि गाता, ओम जय लक्ष्मी माता। दुर्गा रूप निरंजन, सुख संपत्ति दाता, मैया सुख संपत्ति दाता। जो कोई तुमको ध्यावत, जो कोई तुमको ध्यावत, रिद्धि सिद्धि पाता। ओम जय लक्ष्मी माता। आनंद समाता, उर आनंद समाता, पाप उतर जाता। ओम जय लक्ष्मी माता। देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु सुधारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो महालक्ष्मी माता की जय। बोलो अष्टलक्ष्मी माता की जय। बोलो वैभव लक्ष्मी माता की जय। बोलो संतान लक्ष्मी माता की जय। एक बार दिया जल चुके हे हमर घर में, लेकिन इतना सारा दिया हमन पूरा पूजा पाठ होए के बाद जलाथन, त अभी मोमबत्ती से सब दिया मन ला जलात हे। तो अभी पापा गाड़ी के पूजा करत हे, मतलब ये लगात हे वे बंधन वगैरह, स्वास्तिक बनावत हे, गाड़ी के पूजा करत हे। वो एकर से जे भी चीज से इनकम आथे, वो लक्ष्मी के रूप हरे ना, तो जितना भी लक्ष्मी है, सबके पूजा होही। तो अभी अदे गाड़ी ल भी फूल पहना डलिस। हो गे पूजा पाठ, अउ फूल भी पहना डलिस। अभी सब कोई पूजा पाठ करत हे। संगवारी हो, घर में पूजा पाठ संपन्न होए के बाद, आरती वारती करे के बाद, हमन जितना भी दुकान के सामान है और गाड़ी वाड़ी है, ओकर पूजा करथन। तो दुकान के पूजा हो चुके हे संगवारी हो, अभी गाड़ी के भी संपन्न हो गे। अभी फैंसी स्टोर में जाने वाला हन। फैंसी स्टोर के पूजा पाठ करे बर आए हवे। कहाँ कोड़ पे चढ़ा देते हैं? एकर मन के पूजा पाठ होही अभी। संगवारी हो, फैंसी स्टोर के भी पूजा पाठ पूरा संपन्न हो गे हमर मन के। यहाँ लक्ष्मी माता के छवि, ओकर पूजा करत रहेन हमन अभी। ये दुकान के भी हो गे पूजा पाठ, अभी बस एक जगह अउ बचे घर में, ओकर बाद थोड़ा सा रिलैक्स लगही हमन ला दम। मोला तो लग गे थकासी बहुत ज्यादा। संगवारी, मोर कमर बहुत दुख गे, काबर कि ना इतना जगह रंगोली बनाहूँ ना, अउ कोई रंग भी भरे ल नहीं लगिस मोर साथ। काबर कि सबके काम बटे हुए रहिस, मैं खाना बनात रहूँ, ये रंगोली बनात रहिस, वो हा दिया बाती। मम्मी पूजा कर डलिस हे, तो कुछ बोलना चाहत हस मम्मी? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हैप्पी दिवाली, दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई हो आप सबो झन ला। अतना काम करे के बाद मम्मी देखो कितना एनर्जेटिक है। तो चलो संगवारी हो, ब्लॉग वीडियो में बने रहू। काफी रात हो चुके हे, जैसे कि बताऊं संगवारी हो, हमर घर दू ठो तीन ठो दुकान है ना, एकर वजह से हमला लेट हो ही जाथे ना मम्मी। मतलब बहुत जल्दी जल्दी करे के कोशिश करथन, लेकिन लेट हो ही जाथे। हाँ। संगवारी हो, अभी पापा ना प्रसाद दिही हमला, प्रसाद बनात रहिस हे। जय जोहार संगवारी हो, दीपावली की बहुत बहुत बधाई हो। पापा का आवाज थोड़ा खराब हो गे संगवारी हो, बहुत दिन से मतलब दुकान में बहुत मेहनत करत हेवे हो, एकर वजह से। संगवारी हो, पूजा पाठ संपन्न होए के बाद अभी घर के सब बड़े मन के आशीर्वाद लेत रहेन और पापा सब कोई ला प्रसाद देवत रहिस संगवारी हो। दादी। बधाई हो आप सब। संगवारी हो तो पूरा बधाई। बधाई देवत हे। पैसा, पैसा बिना था। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। पल्लो खुल के। ये तूने क्या की थे? हैप्पी दिवाली। ये तरफ ले लो। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। Happy Diwali. Happy birthday mummy. Happy Diwali माँ। हैप्पी दिवाली। पापा बस जल्दी लेगा। चला। सुनो। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। बाबू को तो गए हो। हैप्पी दिवाली भैया। राधे तुम भी। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली संगवारी हो। हैप्पी दिवाली संगवारी हो। संगवारी हो, कोई प्रसाद देवत हे। सूत के। हाँ, तो प्रसाद तो नहीं ले दे। आप ला घलो मिलत हे दिवाली के शुभकामना। चलो, फिर से लो, फिर से लो। तो संगवारी हो, अभी हमन सब जगह दिया लगाने वाला हन, ऊपर छत और बाहर आंगन में, तो एकर वजह से हमन फोटो सेशन भी करा लेथन करके यहाँ पास थोड़ा सा फोटो सेशन करवावत रहे हैं संगवारी। तलवार ले। हाँ, फोटो इसी आ जाते, वीडियो ले दे। चलो, ठीक है, मन के फोटो सेशन देखो, वीडियो करत करत दो फोटो खिंचा के। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब झन ला हैप्पी दिवाली। माँ लक्ष्मी आपके घर में सदा धन धान्य से संपन्न रखे। और आप सब झन बताहू कि आप मन कैसे मनाहव, है ना? हमर मन के दिवाली बहुत अच्छा रही। हमर मन के दिवाली बहुत अच्छा रहिस हे। फैमिली साथ मनावे बहुत अच्छा ही लगता है, नहीं? हाँ, काबर कि बहुत सा सब्सक्राइबर संगवारी मन होही, जेमन दूर रहत होही अपन घर द्वार से, ओमन कमेंट करके जरूर बताहू कि घर आके कैसे महसूस होथे। ये दिवाली के त्योहार वाकई में हमर देश के सबसे बड़े त्योहार है संगवारी हो। तो कितना भी दूर में रहते तब भी आते हैं, अपन फैमिली से मिलते तो बहुत अच्छा लगता है, नहीं? तो चलो, बने रहो। थक गे हे बे मोर देवर हा। अबे दे ना खेलो। जुड़वा 2, 0.2। हैप्पी दिवाली। का बोलबे, कुछ बोल ना। हैप्पी दिवाली संगवारी हो। एक नंबर आवाज। वो दे, वो देखत हे बे, लुका लुका के, छुप छुप के क्या देख रही हो बेबी? बेबी तू निकल। अउ संगवारी, मैं अपन पति से मिलात हूँ अभी आप मन ला, वो बस नहीं बोले हे हैप्पी दिवाली आप मन ला, तो मिलात हूँ, ठीक है? ये जलावत हे, मतलब हमन अभी दिया रखबो। तो संगवारी हो, थोड़ा सा व्यस्त रहिस हे, हाँ, प्रसाद वरसाद लाग देते, पापा भी प्रसाद बनाता है दे। तो कुछ बोलना चाहता संगवारी मन ला? हैप्पी दिवाली सब संगवारी मन ला। एकदम कंप्यूटर असन बोले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, दीपावली में मजा आ गया संगवारी हो। बहुत मजा आइस ना? हाँ, बहुत मजा करे। तो आओ। होगा, सब कोई अच्छे से मनाओ संगवारी हो दीपावली। हाँ। साल में एक बार आथे। हमला बहुत मजा आइस हे, हाँ। नहीं? अब ओती फोटो सेशन चलत हे, फैमिली वाला। तो अभी हमन खाना भी नहीं खान, अभी खाना वाना भी खाबो। हाँ, टाइम होने वाला है 12 बजे। 12 बजने वाला है संगवारी हो। क्योंकि घड़ी यहाँ से निकल गई। हाँ। ये देखो, 12 बजने वाला है। तो चलो, ये रखे जात हन हमन। तो चलो, ये मन बाहर में जाथे, मैं ऊपर में जाथंव। तो संगवारी हो, अभी हमन दिया लगाए बर आ चुके हन एदे छत में। अभी रंगोली में रखत हन, पूरा सजात हन रंगोली ला। तो संगवारी हो, यहाँ पास हमन सब कोई दिया विया लगात रहेन ऊपर में। और संगवारी हो, यहाँ पास रील शूट भी होइस हम तीनों झन के। और मोर रंगोली कैसे लगत हे संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहू। बहुत मेहनत लगिस हे एला बनाए बर, त जरूर से लाइक कर दू संगवारी हो, मोर वीडियो ला शेयर भी कर दू आप मन हा। अभी हमन तीनों कोई यहाँ पास रील्स बनात रहेन, तीनों देरानी जेठानी हा। पद्मनी आज जगत रहिस संगवारी हो, काबर कि सूर्यांश थोड़ा बड़े हो गे, त सूर्यांश ओ समय छोटे रहिस ना, त ओ सो जात रहिस हे। अभी मैं यहाँ पास तुलसी चौरा में रखत हूँ और यहाँ पास शंकर भगवान के जो मंदिर है ना छोटे से, ओमे भी रख देंव। और सब संगवारी हो, अभी मैं दिया रखत हूँ छत मन में, मतलब सबके अपन अपन थाली रहिस हे अलग अलग से, तो हमन रख चुके हो, हमन ओमे रखत हूँ अभी। वहाँ पे सब जगह दिया लग गया। संगवारी हो, अभी खाना खाए बर बैठने वाला रहेन हमन हा, तो अभी करसा परघाए बर आइस हे। तो सबसे पहली हमन करसा परघाए वाला मन के स्वागत करेन, अउ करसा देहन हमर घर ले। तो संगवारी हो, अभी करसा परघाए बर आए रहिस हे, अउ गाना सुन के नाचल पड़िस का। संगवारी हो, हमन अभी खावत हन खाना, बहुत ज्यादा भूख लगत हे। तो संगवारी हो, अभी खाना पीना चलत हे हमर मन के, एकदम थकान भी लग गे, 12 से ऊपर हो गे ना थोड़ा से। वहाँ से 1 बजने वाला है। हाँ, 1 बजने वाला है संगवारी हो, हमन 1 बजे खाना खात हन, मतलब हमन थोड़ा फोटो शूट में लग गे रहेन। तो चलो खाना खाए के बाद मिलथन। ठीक है, सेवई पूरी और सब्जी बने हमर घर। संगवारी हो, खाना पीना खा के मैं अभी अपन कमरा में आ हूँ, बहुत थक गया हूँ संगवारी हो। तो आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। अगर वीडियो अच्छी लगिस हे तो लाइक कर दू, शेयर जरूर कर दू संगवारी हो। और आप जम्मो झन ला फिर से हैप्पी दिवाली। माता लक्ष्मी हमेशा अपन आशीर्वाद रखे आप मन ऊपर। तो मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मया दुलार बनाए रखू।